रूप है। गगन विषय पूतली धारे रूप अनेक। वरण केवूं तो मन बहकीजै, हाँ। सुरता दिखावे देश। देश। मतलब यूं वरण केवो तो कि झूठ बोलिया, लेकिन आ सुरता जां आशा, जां वासा, सुरता जां मकाम। मकाम। आ थन नाना जूण बतावे। हाँ। यांरी कोई खबरों कही। आपा में आप अलेख। हाँ। अखियां सब तापे उनमन रे घर देख। हाँ। आ उनमनी नी के पांच इंद्रिया उनमनी। सही। तो सोचना हमने काबड़ू ऊपर ऊपर के नीचे कोनी। हाँ। नीचे तो फूना है। तो वही है। तो ऊपर ऊपर जाऊँ, उनमनी के। मिरमिट में जाए। अब के मन वो जाल करे मन आगे। अरे। मूर्ख कलूझिया देख। देख। मन तो कणी कोई खावे, कणी कोई खावे, कणी कोई। मूर्ख उनवाल लार पड़ गया। हाँ। ओ के हाथ आ जाए बढ़िया, ओ के हाथ आ जाए बढ़िया। अरे, अरे। हाथ थोड़ी आ। नहीं आ। हाथ नहीं आ। अरे। दुख टाळ्यो नहीं टळे। हाँ। और सुख मोंग्यो नहीं मिले। मोंग्यो नहीं मिले। हाँ, तो अपना आप कुदरत वहाँ सब बात हुई। आई। मन वो जाल करे मन आगे, मूर्ख कलूझिया देख। अरे। बिन सतगुरु री सैण बिन सुधरे नहीं अनेकों में। हाँ, हाँ। गुरु महाराज सैण रे। हाँ। कुछ करणी, कुछ करम गति, कुछ पुरबला भाग। हाँ। तो अंत पौंड दीजे, अंत पौंड दीजे। अरे, अरे। यार कोई खबर नहीं। अरे। अब क्योंकि देह क्यों फंसे? देह क्यों फंसे? दो ही इधर से। हाँ। अनुभव है कोई परमात्मा शब्द एक ही शब्द, ये सब एक ही, दो है कोई। अरे। बारह माह वही है, सब कुछ वही है। अरे। तो फिर दो कर देंगे। एक होगो। अरे। देह क्यों फंसे दो ही इधर से, बाहर भीतर एक। एक। है? हाँ, बाहर जो एक। भटकत फिरे भेद नहीं पावे। हाँ। उगड़े पुरबला लेख। हाँ। पुरबला लेख वे सब तो। हाँ, तो ही संत तो मिले। हाँ, दुनिया। जय हो। ज्ञान कोई खबर नहीं। अरे। धरण गगन में से गैबी खेले। हाँ। गैबी नो ज्ञानी। हाँ, हाँ। गैबी के ज्ञानी। अरे। 14 साहेब एक। हाँ। सब जगह एक ही, परमात्मा एक ही है। एक। हैं? कह शिवलाल पूर्णिया साहब, कर लो भजन विवेक। विवेक। कर लो। विवेक और अपना अपना अनुभव है। अरे, अरे। भव्य किलो पर कोई चीज नहीं बने। जय हो।